कैलासवासी बंसी देवला राठोड येनेर नवमीरो ई कार्यक्रमेरो आयोजन। ये कार्यक्रम सर्व आहे, नामदाने सर्व आहे वक्ता आदरणीय हरिभक्त परायण सीतारामजी महाराज गोदावरी तांडा, वसोज आदरणीय हरिभक्त परायण अजय महाराज गोदावरी तांडा, वसोज आदरणीय हरिभक्त परायण मारुती महाराज ढवळकेवाडी गंगाखेड आणि मन सुद्धा आतलग बलाय वरबद्दल मनेकंती आभार। बापू तमार हमार माईती चले गे आणि लारा वोनेरो जे दुःखी परिवार छ, शोकांकित असो शोकाकुल परिवार छ, गंभा सावित्राबाई बंसी राठोड इवोनेर धर्मपत्नी, वसोज श्री सुरेश बंसी राठोड इवोनेरो छोरा, वसोज सौभाग्यवती नंदाबाई विजय चव्हाण इवोनेर छोरी आणि श्री देवीदास बंसी राठोड इवोनेरो छोरा, वसोज समस्त राठोड परिवार, आतलग हमेन बनायवाळ हमारो सुरेश भ्या, ओनेरो छोरा, ओनेरो बी म मनेकंती आभार व्यक्त करू छु। तमार तांडेर सारी जे बी ग्रामस्थ मंडळी छ, ओनेर मनेकंती आभार व्यक्त करू छु। हमार महाराज मंडळी येनेर सुद्धा म शब्देती स्वागत करू छु। आणि मार कार्यक्रम सुरुवात करू छु। काही चुकवे जाय माफ करू, अस प्रार्थना करू छु। मज पामराशी काय थोरपण, पायाची वान पायीच बरी. मज पामराशी काय थोरपण, पायाची वान पायीच बरी. बोलता बोलता काही चुकवे जाय माफ करू, अस प्रार्थना करू छु। कार्यक्रम सुरुवात करू छु। आलो, आलो रे भाया बोराजी, आलो रे सेवा भाया। सेवा भायान वंदन किदे, ओ मर्यामान वंदन किदे की भगवान, सेवा भाया बोलतो गा आणि मर्यामा वरो काम हा, करती। करती गी। सद्भक्तेरो पाटी राखो भगवान परमात्मा। रचज महाराज। तारे चरणी म प्रार्थना करू छू की तारे दरबारे म हमारो एक मृत्युलोक मेरो एक निष्पाप निष्कलंक पवित्र आत्मा आयोच। ओन तार पगेकन जागा द, चिरकाल शांती द, पुन्हा रूपी मानवेरो जन्म द। आज तारे कन माई तारे चरणी म प्रार्थना करू छू। कोई चला गया, कोई जावे, कोई गठरी बांध सिधावे, कोई खड़ा तिहारा अकेला। कुण रेगो करनात रेवाळ छा एकेला रे, एक सारी वेन जायवाळ छा। आया वैसा गया राजा रंक फकीर। कितने सिंहासन छोड़ चले, पग पड़ी जंजीर। जंजीर। आये वसे चले गे, रावण सरीको राजा चलो गो, सिकंदर सरीको बादशाह चलो गो। हा, हा। तमेन हमेन के यात वेगळो डिस्काउंट छेनी। वेगळो काई छे, मळेवाळो छेनी। करतानी, हा, लाल सेवालाल। तूज मारे वाळो, तूज तारे वाळो, हा, हा। तूज मारे वाळो, तारे भरोसे पहाड़। वा, वा। लाल सेवालाल। तूज तारे वाळो छी, हा। तूज मारे वाळो। मारे वाळो छी। जीवन तू छी, मरण सुद्धा तू छी। तू छी। तारकंती वेगळो काई मांगा? काई मांगा? जुरी बलायो, वारे वा। ओन लंगायो। वा। पारुबाई रो वेतडू बचायो। अरे धन्य छी रे भगवान। वारे बाबा। लाल सेवालाल। लाल सेवालाल। हा। भगवान करतानी तोन हम येर सारू वंदन कराचा। वारे वा। की कधीतरी हमार हा। विचारधारा बदलगी, कधीतरी हा। शांत बेस जाव थोडेसे। येर सारू तोन हम वंदन कराचा, येर सारू तोन ध्यान कराचा भगवान। तूज एक प्रकारेरो दिशादर्शक छी, तूज एक प्रकारेरो पाठीराखा छी, तूज हमारो रखवाली छी। हम मांगा केरे कनती काई, ओर सारू तारे चरणेरे माई आता मातो टेकाचा, अन तोन तन मन धनेती हम बलावाचा भगवान, तूज एक प्रकारेरो पुठे लार हुबो र, आणि तूज हमेन वाट बता, तारेज भरोसे पर ई जीवन छ। तोन बलावा करा तारी धावा, तारे भरोसे प हम। वा, वा। लाल। सेवालाल। लाल। सेवालाल। हा, ई मत कर। सिटी मारो। हा। येरे सारू भगवान। वा रे वा। येरे सारू तारे एक प्रकारे शरणागत आवचा, हम तोन हात जोडाचा, तोन विनंती कराचा। हा? सेवाभायाच केगो की जे काही सेवाभाया मांगो, सारी जगे सारू मांगो, निस्त गोरमाटी सारू कोनी मांगो, पूर्ण दुनिया सारू मांगो आणि वूज विचारधारा लेतानी एक प्रकारे गोरमाटी आज तारे पगे परिया पग देतानी लोक चालरे छ। ओर सारू वाट एक प्रकारे मोकळी करतो चाल, हमार विचारेम एक प्रकारे चालना देतो चाल। हमेन याडी बापेर सेवा करेर बुद्धी द, हमेन समाजेम पुरेर छ ई विचारधारा द। हा, लाख कमाओ हीरे मोती मगर कफन को जेब नहीं। जेब नहीं होती। करोडेती रुपया जरी कमा लिदे तरी आपणे जे कपडा ढाकच, वो कपडान खिशा रेनी। मासी हो, गच्च बेसो थोडसे। मासी हो, गच्च बेसो। एक तर तमेन काही केरो डर लागत। हा। रे जाय तर सांभळ जाय हो। हा, सांभळ जाय। हा। हा, सासू ये तो सांभळीन काय। हमेन मालम छे। हा। का? अरे मुख्यमंत्री भेनच मारा। बेकार काम चालू। मुख्यमंत्री भेनच? बस काय? आपल्याकडे भेनोई बी बघून बेठे छे। भेनोई काहीतरी सारी नक्की नऊ आरे। तर आता काय बोल रही तू? गप्पा मारलीच, काही खेळा, थंडी गळ लागली म्हणजे मला। जे ते हिशोबेत बेठेच आपलो। तू वो स्वेटर खिशामध्ये हात घाल। अरे, थंडी लागली, थंडी। हा, अतरी छे, हमेन बी कोनी लागली। नाजूक छी तू, 7-8 महिनार बाळा छी। तो ठीक छ, वो सेवाभायान ओर सारू वंदन करेल की भगवान हमेन याडी बापेर सेवा करेर बुद्धी द। वा रे बाबा। काई मांगा तारे, काई मांगू देव तारे कनेती थोडा दनेर जिंदगानी। जिंदगानी, थोडसेक दनेर जिंदगी तोर मांगू तरी काई। करता एक जागी ईश्वरसिंह बापूच कच, ए काई मांगू रे हरी तारे कनेती। ए थोडा दनेर जिंदगानी मा, काई मांगू रे हरी। आणि मग। किशोर महाराज। हा, हमार आदरणीय किशोरजी महाराज, येने सामुती हमेन 51 रुपयारो बहुमान आय छ, ओर बद्दल धन्यवाद। ईश्वरसिंह बापू केरोच की घर बी छेनी, दार बी छेनी, अंबर छेनी, ई काया। ई घर मारो छेनी, दार मारो छेनी, जे शरीरे पर या मन घमेंड छ, ऊ सुद्धा आता अमर छेनी। हा। ऊ सुद्धा अमर। हा, छेनी। हाँ, क्या तू लेके आया था, क्या तू लेके जाएगा, क्या तू लेके आया था, क्या तू लेके जाएगा, खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा। वाह। तूने जो कमाया है, दूसरा ही खाएगा। तूने जो कमाया है, दूसरा ही खाएगा। हो, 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 हो। हो, जब तलक ये सांसें हैं, तब तलक ये रिश्ता है। जब तलक ये सांसें हैं, तब तलक ये रिश्ता है। सांस रुक जाएगी, सांस रुक जाएगी, रिश्ता टूट जाएगा। सांस रुक जाएगी, रिश्ता टूट जाएगा। कतलक छ? हा। नाता, तगाता, पिसा, आदलार किंमत कतलक छ? श्वास। श्वास थांबगो। सारी आटमगो महाराज। हा, श्वास थांबगो। सारी जागे। सारी जागे। एकांदी माशीर गळेमेर, एकांदी नाकेमेर भुरिया गमा जाय आब तू आता। हा। वेगे पच भजन तमार। भुरिया तो गमाय। पच काही बी। भजन? पेले तमार खिशा उंडे हो। उंडरो तो महाराज आपे। अन वोज मासीर जर जीव चलो गो तो वोर नाकेमेर भुरियाई काढू करिये, गळेमेर बी काढू करिये, लेणू छ काही? पच गरज छे। पच गरज छे। पच गरज छेनी, पण जब तलक ये सांसें हैं, तब तलक ये रिश्ता है। सांस रुक जाएगी, हाँ, रिश्ता टूट जाएगा। टूट जाएगा। जतलक श्वास छ, वतलक सारी वातेर किंमत छ। श्वास थांबगी, वोर बाद फक्त आया वैसा गया, राजा रंक फकीर, कितने सिंहासन छोड़ चले, पग पड़ी जंजीर। पग पड़ी जंजीर। कईक चले गे, तमार हमार काही वेगळी वात छ काही रे? हा, छेनी, छेनी महाराज। हा, बळीराम चव्हाण, येने सामुती 51 रुपया बहुमान आय छ, धन्यवाद, धन्यवाद। हा, कतेस लगू आतेसिक मारो मारो करिया, कतेस लगू ये रे, जीवनेर एक प्रकारेरो। मारुती हिंगोले। मारुती जायभाय यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आहे, धन्यवाद। आतिश इंगोले यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचं बक्षीस आहे, त्याबद्दल धन्यवाद। बुद्धम हिंगोले, बुद्धम इंगोले यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचं बक्षीस आहे, धन्यवाद। हा, तो येनेर कंती हमेन हमार मंडळीन बहुमान आयो, धन्यवाद। मने कंती ओनेरो आभार व्यक्त करू छु। आणि ईच केर छ की साधू संत ईच केताणी केच की मनक्या, आज मारो मारो करेम आयुष्य बिता नाको सिकंदर सरीको बादशाह। हाँ, हुवे नामवर बेनिशान कैसे कैसे, जमीं खा गई नौजवां कैसे कैसे। नामवंत लोक वेते, जेर नामेती धरती धुजती ती, वो लोक धुळेर माई बळगे। जे नामेती देवलोक धुजते ते, वो लोक धुळेर माई बळगे। तमार हमार काहीच, वोर सारू प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, हाची जगाचा विसावा। सेती मोठ वात छ, आतेसिक प्रेम लेणो, प्रेम देणो, हीच वात आता सेती सत्य छ। प्रेम सूत्र दोरी, प्रेम सूत्र दोरी, जिकडे ओढे तिकडे जातो मुरारी। हा, जेर गळेर माई खेच्यो, भगवान सुद्धा ओवडी आवच, फक्त ओर गळेर माई प्रेमेर दोर लागच महाराज। हा, नाकतो आईच आहे हो। जना जीवनेर मजा आव। प्रल्हाद देवला राठोड, ई हमार स्वर्गीय बंशी बापू येनरो नानक्या भाई छ, येनेर सामुती हमार मंडळीन 101 रुपया बहुमान आय छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया ओनेर कर्तव्य यश दिय, कबीर माई बरकत दिय। करताणी। हा, जीवडा these धनेरो रे, जीवडा these धनेरो रे। थोडा दनेरो रे। पामणो, आहा, थोडा दनेरो रे। अरे वा। रेणो, हा, these दनेरो रे जीवना। करल र आचे करम। अरे बाबा। जगाल तारो धरम। वा। भूक रेताणी पेट भरन बाटी खरायवाळ याडी मळच। याडी मळच करताणी ये जीवनेन किंमत अनमोल करच। येरमाई तमेन भगवानेरो दर्जा प्राप्त करतू आवच। वा, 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 वा। करताणी ये जीवनेन अनमोल कच। हा। येरमाई पुंडलिके सरीक सेवा करताणी भगवानेन धरती पर लायेर संधी मळच। वा रे वा। करताणी ये जीवनेन हा, किंमत। अनमोल कच रे। येरमाई साधू संतेर संगत घडच, येरमाई साधू संत कळच, हा, येरमाई भजन कळच, येरमाई पूजन कळच, करताणी ये जीवनेन हा, हा। अनमोल कच। वा। सणल हितेरी वात, रेच साधू संत। अणु छेनी रयात, कळल येरी किंमत। चालेनी तारे मनेरो रे, चालेनी एकेरी मनेरो रे, जीवना। वरसारू हितेर जे वात केरेच वो सांभळ, वरसारू जेरमाई तार जीवनेर। मनोहर सकाराम हिंगोले यांच्याकडून 151 रुपयाचं बक्षीस आहे, त्याबद्दल मनापासून त्यांचा धन्यवाद। हा, वरसारू कुणच आता भा? हा। तो कोई छेनी रे, ई बाप चलो गो आज, बाप एक प्रकारे आयुष्य पुन्हा मा मळेनी। मळेनी रे, हा रे। मळच काय? मळच? मळेनी। वरसारू, वरसारू जीवन बार बार छेनी। छे, छे। तार भगवान कला म प्रत्येक घरेर माई आ सकूनी। वा रे बाबा। पण मन जर तमेन देखलेर बी, तो तमारी याडी बापेर सेवा तन मन धनेती करो, वरमाई तमेन म मळ जाई। मळ जायू। वरमाई तमेन म मळ जायू। मळ जायू। कुकरन गुण तारो गाया। कुकरन गुण तारो गाया। कळेनी रे बापेरी माया। कुकरन गुण तारो गाया। कळेनी रे बापेरी माया। कुकरन गुण तारो गाया। कळेनी रे बापेरी माया। कुकरन गुण तारो गाया। वा, वा। ओ, कळेनी वो बापेरी माया। वा रे वा। ओर मायाच कळेनी, ओर गुण तरी गाया कुकरन। हावनी। छेनी? हा। करताणी कुकरन गुण तारो गाया। कळेनी रे बापेरी माया। आंगळी पकडन चालेरो सिकायो, रोयेन लागे जना खांदे प वटायो। आंगळी पकडन चालेरो सिकायो, रोयेन लागे जना खांदे प वटायो। मारे सारू ज खरो सेवा भाया। आंगळी पकडन चालेरो सिकायो। अरे। रोयेन लागे जना खांदे प वटायो। अरे वा। मारे सारू ऊज खरो सेवा भाया। कळेनी रे बापेरी माया। कळेनी रे बापेरी माया। वा वा। उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावाणी, दाखविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी। झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला। वा। होटामंदी हसू जरी कना वाकला। घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धाप रे। लई अवघड हाय गड्या, उमगाया बाप रे, उमगाया बाप रे। लई अवघड हाय गड्या, उमगाया बाप रे, उमगाया बाप रे। न समजन आयवाळो पात्र म्हणजे बापेरो। बाप छ। न कळन आयवाळो पात्र म्हणजे याडीरो प्रेम आपणेन दिकागो। दिकाव। बाळा जन्मेन आवगो वोतेती तो छोरार वया वेसलक सेती ज्यादा जर केरी तरी प्रेम मळतो, सेती ज्यादा केरी तरी सहवास मळतो बाल बच्चान तो याडीरो। याडीरो छ। छोरा कती धासगो तो याडी लार लार धासे, बाळा ओवडी मत जो। ओन पकडन लाय, ओन बाटी खराय। हा। पिपळाबाई बंसी चव्हाण इनेर सामुती 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। मारुती ज्योतिबा चव्हाण इनेर सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद। सुनील बंदिश राठोड इनेर सामुती सुद्धा 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद। कार्तिक अंकुश चव्हाण इनेर सामुती सुद्धा 21 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सोमाजी नामदेव नरवाडे यांच्याकडून 101 रुपयाचं बक्षीस आहे, त्याबद्दल मनापासून त्यांचं आभार, धन्यवाद। तो ऊ याडी छ रा। वा वा। अवलाद कती जंगलेम भुलागी वे तो याडी नातेवाईके कन जातानी रोये, मंदिरेम जातानी रोये, मार छोरा भुलागो, कोईतरी लाव। हा। पण बापेन मालम पड जाय तो बाप अंधारेर माई हातेर माई लकडी लेतानी बना चेपलेरो खनखन धुंडेन जायवाळो बाप छ। बाप छ। आयुष्यम पुन्हा ई बाप मळेनी। मळेवाळो छेनी। आयुष्यम पुन्हा ई बापेरो आपणेन सपोर्ट मळेनी। लाभेवाळो छेनी। आयुष्यम पुन्हा एक प्रकारे बापेर जे हिमतेर थाप छ ऊ फुटे पर्या पडेवाळ छेनी। वरसारू बाप आयुष्यम पुन्हा पुन्हा हा, मळेनी। मळेनी। हा, पडदे आडचा कलाकार, पडदा लारेरो कलाकार म्हणजे बाप। बाप छ। आयुष्यम कनाई बापेरो आसू तमेन आखीम दिसायवाळ छेनी, पण आयुष्यम एकच वणा बाप रोच कना, जना वोर लाडेर छोरी सासरेन जावच, जना आयुष्य भरेरो बाप एकच वणा रोलच। आयुष्य भरेरो एकच वणा रोच जीवनेर माई करतानी, कुकरन गुण तारो गाया। तारे मारे जीवनेरो मूळ पाया। करतानी बरोबर माया कळेनी। याडीन जरी लोक प्रेमेर सागर केना केवे, आई माझी मायेचा सागर, दिला तिने प्रेमाचा आकार। प्रकाश हिरामन राठोड येनेर समुती 21 रुपयारो बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। भीमराव सातोरे, ग्रामपंचायत सदस्य, यांच्याकडून 101 रुपयाचं बक्षीस आहे. धन्यवाद. रमेश मारुती घाटोळे यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचं बक्षीस आहे. धन्यवाद. ईशू सैदाद कुरेशी यांच्याकडून सुद्धा 51 रुपयाचं बक्षीस आहे. धन्यवाद. करतानी कुकरन गुण गाया बापेरो भातो, बाप एक प्रकारेरो छोटी छोटी अपेक्षा याडी बापेर पूर्ण करतानी जीवनेन पूर्णपणो मळच भिया, जीवनेन समाधान मळच। हा, हा। याडी बापेन तम श्रावण बाळेन कावडेर माईज लेतानी तीर्थेन जायो जनाज वनेर ऋण फिटी आसो काई छेनी, छेनी। छेनी ना, फक्त वनेर छोटी छोटी अपेक्षा ही पूर्ण करू किदो मनक्या, हा। तो आयुष्य सफल छ। सफल। हाँ, बहुत कमाई धन दौलत, बंगला कोठी बनाई है, माँ बाप ही ना खुश होते रे, बेकार ये सारी कमाई है। अरे राख नहीं है, खाक है सब, इस राज को मत भूलना, उपकार इनके लाखों हैं, इस बात को मत भूलना। वाह, वाह। बहुत कमाई धन दौलत बंगला कोठी बनाई है। वाह। माँ बाप ही ना खुश होते रे, बेकार ये सारी कमाई। बेकार छ सारी कना। वाह। जर एक प्रकारे सारी करेर बाद भी जर एक प्रकारे मनक्या याडी बापेर सेवा किदो, हा, हा। तो भगवंत एक प्रकारे वोन कच की बाबा, तोन मारकन पंढरपूर आयेर गरज छे, पोहरादेवी आयेर गरज छे, बालाजी आयेर गरज छे। म तारकन धाटो आवतू, तू फक्त याडी बापेर चेहरा पर या समाधान रकाड। वा रे बाबा। समाधान कारक उनेर सेवा कर, हा। तोन म तार घर आतानी सारी तीर्थ तार घर लातानी तार पगेर माई हा, मेलदूच। मेलदूचू। ओर सारू जीवन एक प्रकारेरो। हावा, हावा। तमेन हमेन याडी बापेर कंती मळोच। वा रे बाबा। दासू चव्हाण। बंडू दासू चव्हाण येने समोर सुद्धा 11 रुपयारो बहुमान छ। धन्यवाद। सागर बंडू चव्हाण येने समोर सुद्धा 21 रुपयारो बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदमी कर्तव्य यश दे कमाई बरकत दे करता। ए आचो किदे तो भला रे वाचा। ए आचो करे रे समय। अरे आचो किदे तो भला रे वाचा। ये नंगारा एक माईक दे। हा, बरोबर, बरोबर। मजा कोनी आ रही। आचो किदे तो भला वच। हा। पण तरी आचो करेर छोडेर जे। छोडेस मत। पाप पुण्येरी झडती वाच। यमेर कोर्टेम चमकेस मत। चमकेस मत। हमार आदरणीय सीताराम महाराज, येनूर जोडे मेर हमार आदरणीय स्वर्गीय उत्तमजी महाराज। हा। खूप सुंदर जोडे वेत्तो। हमार घणी जाग कार्यक्रम हुए सोबत। पण आतेतीच भजन करतानी दुसरी जाग कतरी गे आणि वोनेन अचानक एक प्रकार स्वर्गेती बलाणो आवगो। आयो महाराज। बलाणो? बलाणो आयो म्हणजे जाणूच महाराज। आवगो। हा। अब ई महाराज सारू कतरी बलावाच। बस। एक बळदेर जोडे मेर दुसरो बळद चलगो तो चारो खायनी महाराज। खायनी महाराज। पण महाराज सारू कतरी बलावाच। बलाच। बलाच वात वेगी नी। पण छोड द्या काई बा भजन? कोनी। छोडे कोनी महाराज। आचो किदो तो बलावच, पण तरी आचो करेर छोडेस महाराज। कनाई कनाई बलावात वेजावच जीवनेर में। येर सारू आची वात छोडतू आयनी। हा, गुलाब आणि बंशी। अच्छा, ये दोई भाई वेत्ते। अच्छा। हा, गुलाब आणि बंशी ये दोई भाई वेत्ते कच, येने दोई भाईरे नामेती ओंदुरी भोजाई 101 रुपया दिनच, धन्यवाद। दिलीप बंशी चव्हाण, अंकुश बंशी चव्हाण, येनेर सामुती सुद्धा 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। पण जना जना एक प्रकारे बलाणो आयो भिया, जना भगवंतेन सुद्धा आता जन्म लेणो पडो, जाणो पडो, पण तमेन हमेन काही वेगळी, वेगळो डिस्काउंट। वेगळी बात छेनी रे, जाणू लागेवाळो छ। वर सरू। हा, हा, वेडो कहा करेची मारो मारो छोडन चाली जाणो रे। मनक्या कहा करेची मारो मारो छोडन चाली जाणो रे। भिया कहा करेची मारो मारो छोडन चाले जाणो रे। वेडो कहा करेची मारो मारो छोडन चाले जाणो रे। भिया कहा करेची मारो मारो। वा, वा, वा। विनायक राजू चव्हाण, येनेर सामुती हमार मंडळीन 201 रुपया बहुमान छ, धन्यवाद। भगवंत ओनोर कर्तव्य यश दिय, कमे बरकत दिय। हा, मनक्या कहा करेची मारो मारो छोडन चाले जाणो रे। वेडो कहा करेची मारो मारो छोडन चाले जाणो रे। हा, कैक चलगे धरती, कैक चलगे धुळे माई, नाम रे वो करला रे। हा, शूरवीर मर्दानी भिया घणे लिदे अवतार। बोल, बोल, बोल। हा, केरो काई उरो लार नाम शिवाई केदर गळन सारे जाओ। वेडो वेंडो, का करेची मारो मारो? आई जे रे, ढाकडान तीनच पान छ, कतराई मरमर करो। छोडन सारी जाणोच। आपण जर हाटेन गे आणि 20 रुपयार मसाल्यार पुडी भुलागी तो मनक्या फोन करच अन दुकानदारान कच, दादा, हा, मसाल्याचं पॉकेट राहिलं बरं तिथं। तिथं ठेवा हो, लक्ष ठेव जा। लक्ष ठेव जा, वापिस येतो आणि घेऊन येतो। हा, हा। कतरार पुडी छ? 20 रुपया। पाच। हा? हा ना। हा। प्रल्हाद देवला राठोड। ये हमार बापुरो भाई छ। येनेर सामुती 101 रुपयारो बहुमान छ की बापूर नामेती एक भजन बोलो करता। बोलू छु म, ठीक छ। हा। हा। स्वर्गीय नीलाबाई शिवाजी राठोड, राहणार मालेगाव, जिल्हा नांदेड। देव कुठे शोधता तुम्ही? आईच्या चेहऱ्यातच दिव्यता दिसते. तिच्या मायेपुढे जगातील सगळ्या संपत्तीची किंमत भासते. सुंदर, एकदम अतिउत्तम लगे, एकदम पद्धतशीर। कळेवाळे सारू छ। हा, जेन समजगो वोर सारू याडी बापेती मोठो दैवत जगेम दुसरो कुणसीच छेनी, फक्त समजणो महत्वेर छ, छेनी? हा, वोर सारू केर छ की हीरा हीरा क्या कहे। वाजतार थाळी रे नंगारा कत। कत वाजतार थाळी रे नंगारा। हे कत वाजो रे नंगारा, कत वाजो रे नंगारा, तारी झांझरिया, झांझरिया। कत वाजतार थाळी रे नंगारा, कत, कत वाजा रे नंगारा, तारी झांझरिया, झांझरिया, कत। करतानी सेवा भाया, भाटारो नंगारा धुळेर शिरा, असो वेगवेगळे चमत्कार समाजेर माई करतानी चलगो। करतानी तमेन हमेन भजन, पूजन, सारी वातेरो ज्ञान सेवा भायारे कनती आपणेन मळो। करतानी ये वात कळवीच। करतानी, देश छेनी रे आपणो, उठ परदेश जाणो, धूळ माटीरो पुतळा, ई माटीम जायवाळो, देश छेनी रे आपणो। कुठ परदेस जाणो, धूड मटीरो पुतळा, ई मटीम जायवाळो। आपण खातीर महल बंधावे, आप ही जाके जंगल सोवे। वा, वा। एक दन तोन मन ये अग्निम बळ जाणो, वा, वा। धूड मटीरो पुतळा, अरे वा। ई मटीम जायवाळो। वा, वा। मटीर पुतळा छ, मटीर माई जायवाळो। जायवाळो। वा, वा। हमार अजय महाराज जना के, चिट्ठी ना कोई संदेश, ओ, चिट्ठी ना कोई संदेश, जाने वो कौन सा देश, कहाँ तुम चले गए। एक आह भरी होगी, हमने न सुनी होगी, जाते जाते तुमने आवाज तो दी होगी। हर वक्त यही है गम, उस वक्त कहाँ थे हम, कहाँ तुम चले गए, हो कहाँ तुम चले गए। हर चीज पे अश्कों से लिखा है तुम्हारा नाम, ये रस्ते घर गलियां तुम्हें कर ना सके सलाम। हाय दिल में रह गई बात, जल्दी से छुड़ा के हाथ, कहाँ तुम चले गए, हो कहाँ तुम चले गए। मनक्या आतेती जनाई जायवाळो छ। बापू तमार हमार माईती चलगे, पण ओर मोबाईल कॉन्टॅक्ट, पत्र व्यवहार आत व्यवस्था छेनी। यात व्यवस्था छेनी। देता कोटी स्वर्ण, न मिळे आयुष्याचा एक क्षण. हा, ये धरतीर बारोबार सोनं चांदी देनाके तरी आयुष्येर एक क्षण सुद्धा मळेनी। करतानी बाप दादा या जीवनेन काई केला? हा। एक लाल रे धरतीरो मोल वच न ई जीवो लालेर सुद्धा। परलोच। एक लाल धरतीर मोल करलच, अतरा अनमोल किमतेरो छ न ई जीवो लालेर सुद्धा। परलोच। परलोच। पण देख कतरा अनमोल किमतेरो ई। हा, जीवन। जीवन छ। छ येर किंमत? हा, किंमत छेनी। बापूर जर ओळख केन बेसे, थोडसे परिचय जर केन बेटे, हा, महाराज। तो एक नशीबवान मनक्यान चालतू बोलतू मोत मळच। हा। 4-4 सालेती, 10-10 सालेती लोक एके जागेत छ, पण मोत मळरी मळरी कोनी। का तो कर्म जसो जसो करिया वसो वसो आता भरण भरणू लागत, पण एक प्रकारे चालतू बोलतू मोत आणो म्हणजे हा, भाग्यवान। भाग्यवान छ, भाग्य विना कोणा मिळे पालखी. मिळाली पालखी। नसीबेर वात छ। हा। नसीबेर वात छ करता एक प्रकारे नसीबवान मनक्यान हरद करत मनक्यान। वा। काई गाऊ बंसी बापुरी वाणी रे, गातू गातू राखी मावा पाणी रे। काई गाऊ मारे बापेरी वाणी रे। बंसी बापुरी गाऊ वाणी रे। काई गाऊ मारे बापेरी वाणी रे, गातू गातू राखी मावा। ए, परिवार रो बाई भेला। ऊ काई झरो छोडना। हरदे माया बाबू कहाणी रे। काई गाऊ मारे बापेरी वाणी रे। ए, सेवा भायारो लागो न छंद। ओरे भजनेती मारो आनंद। सेवा भायारो कुण राणी जाणी रे। बंसी बापुरी गाऊ तू वाणी रे। गातू गातू राखी मावा। हो। जना हमार साहेब कहते ना। हा, ये हमार आदरणीय सुरेश बंसी राठोड, ये हमार बिहारे सामुती, बापूरो सुपुत्र, येने सामुती 501 रुपयारो बहुमान आयो छ। की एक छंद रो बापू ना, सेवा भायार मंदिरेत जायरो, सारी तांडेन एक प्रकारे एक जाग लायरो। हा, हा। जेर जेर परिती जेन जे देर छ जे दो, हा। आणि सेवा भायार भोग। भंडारेर एक प्रकारेर आवड, सेवा भायार भजनेर आवड। पण जे मनक्या एक सेवा भायारो काम करिया, सेवा भाया ओरो काम करच। भगवान कच, तू मेरे मार्ग पर पैर रख देख, तेरे लिए सब मार्ग न खोल दूं तो। कहना। मेरे लिए 1 रुपया खर्च करके देख, तेरे लिए कुबेर के भंडार न खोल दूं तो। मेरे लिए आंसू बहा कर देख, तेरे जीवन में आनंद के सागर न भर दूं तो। मेरे लिए कड़वे वचन सुनकर देख, तेरे जीवन में अमृत के सागर न भर दूं तो। तू मेरे लिए रोकर तो देख, सारी दुनिया को तेरे लिए न रुला दूं। तू मेरा बनकर देख, सारी दुनिया को तेरा न बना दूं तो कहना। बापू ओर बणगे, करतानी सेवा भाया सारीन एक प्रकारे ओरो बणा नाको भिया। आचो भलो छेनी, जेर जेर जसो जसो आता काम वेते चालच, वसो वसो ओरो दाम वेतो चालच। हा, सोनेर भाव कतराई जर काई किदे, तो सोनेन सोनेर भाव मळेवाळो। वसोज मनक्या मनक्यार माई काई सोनेर भावेर माई तोलायवाळो लोक। हा। अनिल रोहिदास चव्हाण याने समुती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद। देवीदास बंसी राठोड, हमार बापूरो दुसरे नंबरेरो छोरा, तोर समुती 500 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। काई गाऊ मार बापेरी वाणी रे, गातू गातू आई। काई गाऊ बंसी बापूरी वाणी रे, गातू। जना वो बापू सेवा भायारो बणगो, जना सेवा भाया तमेन हमेन ओर बणाताणी मेल दिनो। हा। सेवा भाया वो तमेन हमेन ओरो बणा नाको ना। पण येर सारू केर छ की वो भगवान आसो छ की आवच, पण वसो सेवा भाया बापू सरीको निस्वार्थी भक्त होता लागच। कौन कहता है भगवान आते नहीं? कौन कहता है भगवान आते नहीं? द्रौपदी की तरह हम भुलाते नहीं। सुतन के जवन कितना भोजनम। हो, कौन कहता है भगवान आते नहीं? कौन कहता है भगवान आते नहीं? द्रौपदी की तरह हम भुलाते नहीं। वाह, वाह। ओ, कौन कहता है भगवान सोते नहीं? कौन कहता है भगवान सोते नहीं? माँ यशोदा के जैसे सुलाते नहीं। अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम राम नारायणम जानकी वल्लभम। ओ, कौन कहता है भगवान खाते नहीं? कौन कहता है भगवान खाते नहीं? शेर शबरी के जैसे खिलाते नहीं। वाह, वाह। ओ, कौन कहता है भगवान नाते नहीं? कौन कहता है भगवान नाचे नहीं? गोपियों की तरह हम नचाते नहीं। वाह, वाह। कौन कहता है भगवान आते नहीं? द्रौपदी की तरह हम बुलाते नहीं। वाह। अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम राम नारायणम जानकी वल्लभम। कुण कच बा भगवान आयेनी? हा। भगवान आवच पण आपण द्रौपदी सरीको बलावानी। भगवान खावच पण शबरी नाई आपण बोर। भगवान सोवच पण यशोदा माता नाई आपण ओन सवारानी। भगवान नाचच हो, पण वो गोपी सरीको आपण ओन नचावानी। भगवान नाचेन बी तयार छ। भगवान नाचे सारू बी तयार छ। हा। हा, मुरलीरो नाद सणी तन मारो डुलगो। मुरलीरो नाद सणी तन मारो डुलगो। अरे सावळे रूपे मारी, सावळे रूपे मारी, मन मारो भूलगो, मन मारो भूलगो। भगवंत मुरली बजाय ओर माई सारी गोपी नाची। सारी वेंडी वेगी। वो मुरलीर माई वो मजा आवेती। हा, आपण बी मुंडो जाची, ई मुरलीच। ई मुरलीच, ई मिटदाक वाजी तो दुनिया एक प्रकारे ओर दिवानी वेजाव। छनी? दिवानी वेजाव, ओर सारू एक प्रकारे मिठो बोलतानी आतेसिक उरन जायर छ। मिठो बोलतानी आपण ओळख आतेसिक लार मेलन जायर छ। हा, श्याम पिया मोरी रंग दे चुनरिया, श्याम पिया मोरी रंग दे चुनरिया, लालना रंगाऊं हरिना रंगाऊं, तोरा रंग दे सांवरिया। श्याम पिया मोरी, वाह, रंग दे चुनरिया, रंग दे चुनरिया। श्याम पिया मोरी रंग दे चुनरिया। कुणस चुनरी? ई जे जीवन छ, ई चादर एक प्रकार वो कला की येन रंग द, येन रंग द, येन असो रंग द, एरो रंग न छूट। है आँख वो जो श्याम का दर्शन किया करे। वाह, वाह। है शीश वो जो प्रभु शरण में वंदन किया करे। बेकार वो मुख है जो खोए व्यर्थ बातों में, मुख तो वो है जो प्रभु सुमिरन किया करे। हीरे मोती से शोभा नहीं है हाथों की। है हाथ वो जो प्रभु पूजन किया करे। मरकर भी अमर नाम है उस जीव का जग में। प्रभु प्रेम में बलिदान जीवन किया करे। ऐसी लागी लगन, मीरा हो गई मगन, वो तो गली गली हरि गुण गाने लगी। हाँ? हमार आनंद समझ तू काई? हाँ? हाँ। आज बेस गोरमाटी बोलू जाजो। काय बोल रहे थे आप? आजो रे भिया, गोरमाटी बोलू। हाँ। हम कितने नी आनंद समेत करतो। हाँ। हाँ। करतानी ऊ मीराबाई एक प्रकारे वर संगतेरे माई, साधुर संगतेरे माई नाचच, भगवंतेरो नाम भजच, भगवंतेरो नाम लच, जना मीराबाई करतानी इतिहासेर माई वरो नाम लवच, जना आपण तम हमोन हरद कराचा। विनाकारण छेनी आतलं पूर्ण जीवन त्याग मेले जना वात बनच, जीवन त्याग मेले जना एक प्रकारे तम हमोन हरद कराचा, तम हमोन रोज ध्यान कराचा। छेनी? हाँ, चदरिया झीनी रे झीनी, चदरिया झीनी रे झीनी। हो चदरिया झीनी रे झीनी, चदरिया झीनी रे झीनी। चदरिया झीनी रे झीनी, चदरिया झीनी रे झीनी। हा राम नाम रस भीनी। हो राम नाम रस भीनी, चदरिया झीनी रे झीनी, चदरिया झीनी रे झीनी। अष्टकमल का चरखा बनाया, वो तो पांच तत्व तीन गुनी रे। 10 मास बुनन को लागे, वो तो मूरख मैली कीनी, चदरिया झीनी रे झीनी, चदरिया झीनी रे झीनी। जब मोरी चादर बुन घर आई, वो तो रंगरेज को दीनी रे। ऐसा रंग रंगा रे रंगरिया, वो तो लालो लाल कर दीनी, चदरिया झीनी रे झीनी, चदरिया झीनी रे झीनी। हाँ, जब चादर ओढ़ शंका मत करियो। हाँ, दो दिन तुमको दीनी रे। ये मूर्ख लोग तो भेद न जाने, वो तो दिन दिन मैली कीनी, चदरिया झीनी रे झीनी, चदरिया झीनी रे झीनी। ओ चदरिया झीनी रे झीनी, चदरिया झीनी रे झीनी। हाँ, नामदेव सुदाम ने बोरी, सुखदेव ने निर्मल कीनी। नामदेव सुदाम ने ओरी, सुखदेव ने निर्मल कीनी। हाँ, दास कबीर ने ऐसी ओरी, हाँ, दास कबीर ने ऐसी ओरी, वो तो जू को जू भर दीनी, चदरिया झीनी रे झीनी, चदरिया झीनी रे झीनी। ओ चदरिया झीनी रे झीनी, चदरिया झीनी रे झीनी। ई जीवन एक प्रकारे तमार हमार चादर छ। आणि संत केरे छ की चदरिया झीनी रे झीनी, राम नाम रस भीनी, चदरिया झीनी रे झीनी। नामदेव सुदाम ने ओडी, सुखदेव ने निर्मल कीनी। दास कबीर ने ऐसी ओडी, जू को जू भर दीनी। जसी लाये ते वसी देना के लोक। हाँ, जसो वेतो वसो देना के। शानेती जगतानी, मानेती जगतानी लोक आतेती चलेगे जना मरेर बाद भी मान पान वोने नात मळरो छ। बापू एक प्रकारे शानेती जगतानी चलेगे। आणि नशीबवान एक प्रकारे याडी बाप रच जेर पेट औलाद आज जन्मेन आवच। आणि नशीबवान औलाद ऊ रच की जेन याडी बाप एक प्रकारे रातेशिक वशे मळच की जे औलादेन घडवू शक। छेनी? नीत याडी बाप जगेर माई घणेच भिया, बाप कलेक्टर छ, याडी कलेक्टर छ, पण छोरा आत्महत्या करतानी मररो छ। छेनी? पण कधीतरी एक प्रकारे नसीब लागच, याडी बाप आचे मळेन, याडी बापेन बी नसीब लागच आवलाद आच मळेन। आच मळेन। वा। ई कलियुग छ, येरमे एक प्रकारे खूप विचित्र काम छ। येरमे आवलाद आच मळणू खूप कठीण छ। हा, संस्कारी, सुसंस्कृत एक प्रकारे मळणू कठीण छ। येरमे लोक दारू पिय, दारू पीन हिंडिय, येरमे ई करिय, ऊ करिय। याडी बापेर नाम बदनाम करिय। पण येरमे संस्कारी आवलाद मळणू ई कधीतरी लारेर जन्मेर पुण्य रच, जना वात बणच। हाँ, न जाने क्या बात है, उन माँ बाप की चरणों में जितना झुकता हूँ, उतना ही ऊपर उठता हूँ। जतरा याडी बापेर पगेर माई झुकच मनक्या, वतराज एक प्रकारे प्रगतीरो शिखर गाठच। हा, याडी बापेरी सेवा करो ओर माई मजा, मत करो पंगत पूजा, ई साधन सोपा। देव छोडी आयो वैकुंठ राज। याडी बापेर सेवाम जे मजा छ, ऊ वैकुंठेम मजा छेनी, स्वर्गेम मजा छेनी। करतानी, हा, याडी बापेर पगे माई स्वर्गेरो सुख, याडी बापेर पगे माई स्वर्गेरो सुख। याडी बापेर पगे माई स्वर्गेरो सुख। वाह। याडी बापेर पगे माई स्वर्गेरो सुख। ओहो, ओनुरे पगेरी देवा, ओनुरे पगेरी देवा, लोक मांग भीक। याडी बापेर पगे माई स्वर्गेरो सुख। वाह। याडी बापेर पगे माई स्वर्गेरो सुख। नव महिना नव दन पेटेम वगाई याडी, पेटेम वगाई। खांदे पर वटान बापा, हिंडो कोनी काई बापा, हिंडो कोनी काई। ओनु माई देव बेटो, ओनु माई देव बेटो, नजरेती देख। याडी बापेर पगे माई स्वर्गेरो सुख। याडी बापेर पगे माई स्वर्गेरो सुख। ओ, जलमेन लाई याडी, दुनिया वताई रे, दुनिया वताई। आंगळी पकड बापा, चालो कोनी काई वेलो, चालो कोनी काई। तोन मन सुख दिनेच, तोन मन सुख दिनेच, सोता भोगे दुःख। याडी बापेर पगे माई स्वर्गेरो सुख। याडी बापेर पगे माई स्वर्गेरो सुख। हा, याडी बापेर पगे माई स्वर्गेरो सुख। ओनुरे पगेरी देवा, लोक मांग भीक। याडी बापेर पगे माई स्वर्गेरो सुख। हा, नव महिना पेटे माई याडी वगाई रे, याडी वगाई। रात दन बाप घाम गाळो कोनी काई वेंडो, गाळो कोनी काई। ओने माई देव बेटो नजरेती देख। वा, वा। याडी बापेर पगे माई स्वर्गेरो सुख। स्वर्गेर सुख तर याडी बापेर पगेर माई। पण कधी कधी देखेन म्हणत जेव्हा थांबकाचा थोडसे पिको देवीदास। हा, हा, रोव मारी याडी, का रोवच रे बाप? जन्म दिने आपणेन, वो काई किदे पाप, वो काई किदे पाप। रोव मारी याडी, का रोवच रे बाप? जन्म दिने आपणेन, वो काई किदे पाप। जन्मेन याडी लाई, तारो पालणो हालाई। सोजो मारो राजा, अनुकेन गीत गाई। आंगळी पकडन चालेरो सिकायो बाप। जन्म दिने आपणेन, वो काई किदे पाप। रात दन मर मर तडकेम किदे वो काम। मोटो विया छोरा, सुख दिया रे हमेन। पण भूल गे रे वो नून, कुदेव करिय माफ। जन्म दिने आपणेन, वो काई किदे पाप। सोता भूखे सोगे, आपणेन वो बाटी खराय। अंतकाळ आवगी रे, जना वेगे वो पराय। जना चातो तो आधार, जना छोड़े वोनुरो हात। जन्म दिने आपणेन, वो काई किदे पाप, वो काई किदे पाप। याडी बाप जन्म दिने छ, पाप छेनी, उपकार छ। ई उपकार छ, याडी बाप उपकार किदे छ आपणे प्रिया, आपणेती आपण वो याडी बापेन आपणे पेट जन्म देताणी उपकार फेडू शकानी, पण वोने छोटी छोटी अपेक्षा रच वो पूर्ण करताणी आतेती जायरो प्रयत्न करा भिया। का तो नसीबेती आपणेन मळेच याडी बाप, सेवा करलो। हा, वेळ जाय पड्या पछतान फायदो छेनी। समय मत गमाओ जी, समय तो बलवान होता है, टाइम घणो ताकतवान छ। टाइम रावणेर कोनी चाले दिनो, सिकंदरेर कोनी चाले दिनो, तमार हमार काई चालिये? 1 कोटी तांबेर घर, 1 कोटी पितळेर घर, 2 कोटी चांदीर घर, 5 कोटी विटेर घर, 7 कोटी सोनेर घर वेत्ते कच रावणेर। चलो गो। आपणो काई छ? आपणो काई छ? आपणो सारी मोजो तोलो कार्यक्रम छ। सब 7/12 लोको। आपणो ठरायो कार्यक्रम छ। कतराई पिसा वेतो तरी वोन एक आकडा छ। हा? जगेमेरो एक नंबर रईस मनक्या भी जगेमेरो, तरी भी वोर एक आकडा आकडा फिक्स। ठरायो छ। पण ई केर छ की आतेसी केरी काई कोनी चालो। ओर सारू नानक्यापणेती आतेसी रेताणी जावा। आणि हीच तमार हमार एक कमाई छ। आयुष्य भरेर पुंजी एक प्रकारे साधू संतेर ईच छ, जीवन बार बार छेनी करताणी। एक बोलू छु। हा। हो, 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 हो। आपणे जीवनेर चार कॉलम छ, याडी, बाप, भाई आणि बेन। ये चार कॉलम आपणे मजबूत रेणू। मनक्यारो व्यवहार समाजेर माई आचो रेणू, मनक्यार वागणूक आचो रेणू, ईच तमार हमार सेती मोहतेर वात छ, ईच सेती मोठ संपत्ती छ। करताणी आतरा बोलतो मार सेवा बापूरे चरणी अर्पण करू छु। सण रे बधु मारो केणो। ए सण रे हापा मारो केणो। जायर वोन पाणी पराणो। अरे वाट भुलागी जेन वाट वताणो। अरे धर्म करते रेणो। अरे ईज कामे आय रे बंगला कोटबा। अरे ईज कामे आय रे रोजे कोटबा। ए सण रे बदु मारो केणो। ए सण रे हापला मारो केणो। अरे निंदा न करणू, बदी न करणू। अरे भजन करते रेणो। अरे नामेरी बदनामी रे बंगला। अरे मलकेम बदनामी रे रोजे कोटबा। अरे सण रे मनक्या मारो केणो। ए सण रे परणिया मारो केणो। अरे मटीम सोणू, मटीम खाणू। ए मटी सराणा लेणो। अरे मटीम मल जाणू रे बंगला। अरे अग्निम बळ जाणू रे रोजे। अरे लाखे लाखेरी वाते भाया केगो रे हो रे। रणकदारी बोलो आज्ञा कारे हा। भजन मा ब्रह्मचारी बोल। हो। जगद्गुरु सेवालाल महाराज।